जिब्राइलन वोन पर बेनाम खुदा, खुदा सुन नाव हेत पर, क्या पर? इक़रा बिस्मि रब्बिकल्लज़ी खलक़। यह गोडनिच 5 आय सूरह अलक गोडनिच 5 आय यम पैगंबर अकरमस पे नाजिल गई। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमि ब्रोह ते आवाज सदा बोजान, मुख्तलिफ सदा बोजान, मगर वुछान अथ मगर अमि सात आव यमन अख शख्सा युस आसमानस तो जमीनस मंजबाग दोपनस या रसूल बुछुस जिब्राईल, बुछुस आमुत अज तरफ खुदावंद मुतआल तुह पैगंबरी हंदिस मनसबस पे बेहनाव, यानी ज़ाहिरन तुहंद पैगंबरी हुंद ऐलान कर, तुहंद पैगंबरी हुंद ऐलान कर। यह बेअसत चूंकि मशहूर अला इत मे ब्रोह अर्ज कोर्मुत बाजी चीज़न मज इल्मी इख्तिलाफ, इल्मी इख्तिलाफ बाजी चीज, अलबत्ता मशहूर यह कि बाद अज जनाब ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम अख रवायत कि पैगंबर नसा आय न कह, मगर उलमा वनान ना पैगंबर हसा आय, उलुल अज़म पैगंबर आव न कह, कम तादादस मज आय अलबत्ता युस आखिरी पैगंबर आव, नबी युस आव तमिस मज तो रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मज वारियाह अख ज़माने फतरत अख गैप यम सात न ज़ाहिरन रहबर आसि, ज़ाहिरी रहबर आसि मसलन वनकस सोन रहबर युस सोन इमाम युस सु दरहाल गैबत, मानवी लिहाज हिदायत गसान, मगर ब्रोह कन कहन इनहिराफ मज लबन। येले रहबर जमात सत आसि तथ करामात आसान वारिया। ये जमाना गो बशरियतस ओस न पैगंबर सिंध शक्ल मज हिदायत करन वोल कहून, अम पत गो ब्याख अख पैगंबर मबूस यमिस सत वन आव कि खुदा सिंध तरफ युस इलाही रहबरियतुक सिलसिल तमुक आखिरी कड़ी सह गो पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तिम गसन मबूस। यस यह खामोशी या बाजी अत ताबीर करान, यानी पगह रोज कयामत गि पे सारी वथो थोद, तम ब्रोह आसान मूदिमुत सारी, मरन पत मशहूर गसन हशर वनान एकदम गसन थोद वथित सारी, अत वन ब्याख नाम बेअसत, यानी लुक हसा मूदिमुत शंगित गफलतस मज पत गई बरअंगेख्त हशर गो तिमन गई थोद वथित। यम सात पैगंबर सह काम कर, यानी कुछ त पैगंबर वुचुन तुम अज आदम ता खातम सारनी पैगंबरन मुतअल्लिक वन यम हसा गई मबूस, बेअसत गई यमन, बेअसत यानी बरअंगेख्त हशर, यमो तुल पत दुनिया पानस सत थोद। सलवात बर मोहम्मद। अच्छा कार बिहत यह बिहत बड़ पहन करो सलवात। थे गोस गोस कहता गोस थे। ये दो 27 रजब जिंद गसनुक दो, यम तालीमात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पानस हेथ आव, यम तिम तालीमात यमो सत आलम बशरियत जिंद गई, नैसर वस थोद। अमि सुकूत पत सुकूत तारी गमुत सरसी, यम तालीमात पत पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ब्रोह कुन पकन। अख मुश्किला बाजी खुदा बेहतर जानान अमुक मसलन यह क्या दलील बोड वाक़ा
حقیٖقتاً واریاہ عظیٖم واقعہ. أسۍ چھِ وۄنۍ سُہ تِتھ کٔنۍ پیش کران یا تِتھ کٔنۍ لیکھان کہِ نسل بد نسل ییٚلہِ یِوان چھِ لُکھ سُہ پرنہِ تِمن چھُ سُہ باسان تیوٗت بوٚڑ چیٖز کِہیٖنۍ. اَتھ منٛز چھُ اکھ وجہ دُشمنن ہُنٛد مگر ساروی کھۄتہٕ بوٚڑ وجہ چھُ پننٮ۪ن ہُنٛد آسان. ییٚلہِ تُہۍ واقعے بعثت پٔرِو ییٚمہِ ساتہٕ پیغمبر اکرم حالانکہِ گۄڈٕ چھُ اَتھ منٛز اختلاف بینہِ سُنی و شِیا. سُنی چھِ اہلِ سُنت علما چھِ بعثتس بیٚیہِ دۄہ قٲیل ماہِ رمضانس منٛز ماہِ ربیع الاولس منٛز. مگر یِم اِمامیہ چھِ علماءِ خاص یِم چھِ یِم مذہبِ تشیع سۭتۍ تعلق تھاوان چھِ تِہُنٛد وَنُن چھُ از اِمے اطہار چھُ اَسہِ نِش ووتمُت بعثت ہسا گٔے 27 رجب. تہٕ اکھ اِنسان آو پیغمبری ہٕنٛدِس منصبس پٮ۪ٹھ فٲیض کرنہٕ. یہِ اِنسان ییٚلہِ قبل از پیغمبری ظٲہری پیغمبری یہِ اوس نہٕ باقین ہیوٗ اِنسان کینٛہہ ییٚمِچ گوٲہی عربٕکۍ لُکھ دِوان چھِ صادق ؤنِتھ امیٖن ؤنِتھ بہتریٖن اخلاق وول ؤنِتھ. ییٚمہِ ساتہٕ سٲنۍ علما یہِ لیکھان چھُ تاریٖخن منٛز تِم چھِ اتھ بعثت کِس واقعس تِتھ کٔنۍ لیکھان کہِ اگر عام طٲلبہِ علم تہِ پرِ سُہ تہِ مانہِ نہٕ اتھ تیوٗت عظیٖم چیٖزا. مثلاً پیغمبر ہسا اوس غارِ حِراہس منٛز جبریٖل ہسا گوٚو نٲزِل جبریٖلن ووٚن اقرا پیغمبر کھوٗژ پتہٕ دیُت پیغمبرس چیٖر جبریٖلن نالہٕ متہِ روٚٹُن زن اوس یورٕ نفر اکھ کانٛہہ یورٕ اوس بیاکھ نفر. ہوٚپ جبریٖل چھُ از جِنسِ ملایکہٕ ملٲیکن چھُنہٕ سٲنۍ پٲٹھۍ جسم آسان کینٛہہ کہِ تِم رٹن تہٕ پتہٕ دِن. ہوٚپ علاوہ عبارت چھِ یِتھ کٔنۍ چیٖر ہسا دیُتنس پتہٕ آو پیغمبرس عرق کوٚر پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وسلم پتہٕ پوٚر پیغمبرن اقرا بِاسمِ ربِکَ الذی خلق خلق الانسان من علق. پتہٕ سا گوٚو نعوذ باللہ پیغمبر پریشان کتھ چیٖزس منٛز یہِ مےٚ اورٕ آو یہِ چھا از طرفہِ خۄدا کِنہٕ نعوذ باللہ از طرفہِ شیطان. پتہٕ سا ووت پیغمبر یعنی بڑٕ سُہ تتھ سراسیٖمی حالتس منٛز پریشٲنی حالتس منٛز امہِ غارِ حرا منٛز آو یِم گٔمٕتۍ آسن تِمن آسہِ پتہ غارِ حرا کتہِ چھُ پتہٕ تمہِ پتہٕ بۄن کوٗتاہ چھُ وسُن. یِم ٲسی بِچٲرۍ چھِ خۄدا کٔرتن اسہِ أمسٕے پیغمبر سٕنٛدِ برکتہٕ زیارتِ کعبہٕ نصیٖب. یہِ پیغمبر آو پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وسلم ؤتھۍ امہِ کوہ منٛز ووٚٹ مگر حالات ٲس مُتغیر. پتہٕ ژاے جنابِ ختیٖجاہس نِش یعنی گرٕ پنُن. جنابِ ختیٖجاہس کوٚرُکھ فرمان کہِ مےٚ دِ ژٕ ژادر مےٚ چھُ تپھ باسان. پتہٕ ؤجِکھ سۄ ژادر تہٕ بیٖٹھ. ختیٖجاہن پرٛژھُس کیٛاہ دٔلیٖل. جنابِ پیغمبر صلی اللہ علیہ وسلمن کٔرۍ بیان یِم حالات گٔے. پانہٕ چھِ پیغمبر نعوذ باللہ پریشان. جنابِ ختیٖجا چھِ بڑٕ آرام سان. جنابِ ختیٖجا چھِ پیغمبرس وَنان ژٕ مہٕ بر غم کینٛہہ ژےٚ یُس کِردار چھُے یہِ آسہِ ضروٗری خۄداے سٕنٛدِ طرفہٕ یعنی یہِ چھُسو بہٕ تۄہہِ کران عرض نہ یہِ کِتابن منٛز لیکھِتھ خُدی ییٚمِس پٮ۪ٹھ وحی ووت تٔمِس چھُ شک نعوذ باللہ. یۄس بیاکھ اکھ ہمسر أمِس چھِ یۄس تربیت پیغمبرس گۄڈٕ گژھان چھِ سۄ چھنہٕ جنابِ ختیٖجاہس گژھان. جنابِ ختیٖجاہس چھُ ہُمۍ سٕنٛدۍ بہٕ ونہٕ نہٕ یقیٖن مگر ہُمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ چھُ زیادٕ اتھ پٮ۪ٹھ کہِ نہ یہِ ژےٚ وحی ووتھُے سُہ سوٗزُے ژےٚ خۄداین ژٕ مہٕ بر غم یہِ آسہِ خۄداے سٕنٛدِ خٲطرٕ. امہِ پتہٕ چھُ بیاکھ مُصیٖبتہ لیکھان پتہٕ تُلُن کوٚرُن اتھس تھپھ دوٚپنس ولہٕ أسۍ گژھو پِتُر بوے یا پِترو منٛز قبیٖل ورقت ابنِ نوفل سُہ اوس اکھ عیٖسٲیا بُزرگا اکھ أسۍ پرژھو تٔمِس. ورقت ابنِ نوفل چھِ پیغمبرس ونان مہ بر غم ژٕے چھُکھ پیغمبر تہٕ پتہٕ چھُ ونان ختیٖجاہس أمِس کٔرۍ زِ یا پتہٕ چھُ ونان کہِ کاش ییٚمہِ دۄہ مثلاً ژٕ تتھ زمانس منٛز واتکھ بہٕ تہِ آسہٕ ہا بہٕ کرٕہے ژےٚ یٲری. یعنی ورقت ابنِ نوفل یُس چھُ تٔمِس چھُ یقیٖن یہِ چھُ پیغمبر. پیغمبرس چھُنہٕ یقیٖن بہٕ چھُس پیغمبر. اکھ یہِ چیٖز چھُ سانٮ۪ن تاریٖخ چٮ۪ن کِتابن
दोयम येल ये चीज इंसानन ब्रोट कन आम इंसानन ब्रोट कन पे नौजुबिल्ला पैगंबरस कुछ वैल्यू रोज यानी असी आम इंसान कुन जाए गई अत लुब कह या मसलन नफर अम ग्रेजुएशन सिंपल कर्म अमिस यकीन कि मे मिल कह बोड़ पोस्ट अथ मन नफर सह अमिस तुलान दपान च बनावत DC यह बिचार गि परेशान क्या अम खतर कह तैयारी कर्म कहें यह बिचार आमुत सिंपल यह कुन जाए बना क्लास 4th नौकरी या कुन जाए बिला तशबी अला बिला तशबी करो पैगम्बरस असबाब मिसाल यम सात अमिस दपन च बनो बोड़ ऑफिसर अमिस बिचारस खस तप तमिस ग परेशानी तिज तैयारी कर्म आया खुदा सिंद कार तथी अमिस इदार चलावन इदार मुमकिन पगह अमिस वनो तारीखस मज लफ्ज फलतन कुन बरनाम रीजी वगैरह कुन ब्रहम अमे वगैरह अस तुल बनो यह कह अफसर अमिस चलावन इदार मुमकिन 10 दह तरस फिक्र इंसान अत काबिल कहें यह वालवन ब्या थो आया खुदा सिंद कार तथी कि तमिस पैगम्बर अन अमिस पथी बह बन पैगम्बर पे पैगम्बर बनावन ये यह नौजुबिल्ला अत लायक पगह गस कह गलती पे तुलवन थवन ब्या पैगम्बर अकल इंसान अतनस लागान इंसान यह ताबीर अजीब गरी यमिस अथ दुनिया व आखिरत लुकन यम सिंदिस हिदायतस पे बशरियत ब्रोट कुन पक यमिस खुदाय सुन पैगाम तमाम दुनियास ता कयामत वातनाउन सह बन हंग मंग पैगम्बर तमिस आस पाई अत अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम जवाब फरमावान कि खुदावंद मुतआलन पन्निस हबीबस मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलवात बर तमिस खतर मलक थोमुत युस पैगम्बरस तरबियत करान कमिच तरबियत करान क्या तरबियत करान कम खतर तरबियत करान चूंकि अमिस गसुन मनसूब बे मनसब रसालत अमिस पगह रसालत खुदा रटन अमिस पगह पैगम्बरी रटन अमिस इमामत लुकन हज अथस कत रटन लिजा गि वार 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 अम खतर तैयार गसुन तो यम सात वही वस तम सात गि परेशान गसुन यह अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम सुनत हकी अकली जवाब अस अगर तुह मज पुरसन तुम बस पन्ने जाए यह अजीब गरी तो दोयम चीज यम आय वसान मसलन यस मे आय तह ब्रोट कन तिलावत कर अत बेअसत यानी रोज बेअसत लफ्ज बेअसत छु लक़द मन्नल्लाहु खुदायन थो मिनत कमन मुमिनीनन क्या करुन बासा मबऊस कर या सूरह जुमहुच आय हुवल्लज़ी बासा या तिम 2-4 आय यम 5-6 आय या अम खुद ज्यादा अम खुद कम यम कुरानस में यमन मज लफ्ज बेअसत आमुत छु यम आय छन कुन जाय अम द वसमज अम द छ वसमज आय इक़रा बिइस्मि रब्बिकल्लज़ी खलक़ खलक़ल इंसान मिन 6 या 5 आयन मन कुन जाय लफ्ज बेअसती आमुत यमिस तहकीकी जहन आसि यमिस अत मज सोचन जहन सह सोचान कि बिलाखरे पैगम्बर बनोवुख पैगम्बर अख गस अमिस वन च बनोवहक पैगम्बर गस वसन अख आय दोयम गस अमिस वन च क्याज बनोवहक पैगम्बर चे क्या काम छे यह मौजून तो माकूल तो चीज अमिस वनो चा कोरुख मबूस हुवल्लज़ी बासा फिल उम्मीयीन रसूला यह गस आय वन सह सह सुखसुई चा कोरुख यमन उम्मियन मज मबूस बउनवान रसूल काम क्या छे यतलु अलैहिम आयाति व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा बुझ कम छी व इन कानू मिन क़ब्ल लफी ज़लालिम मुबीन असल मुनासिब सह बन्योक रसूल काम छे यह कमन सत यमन छे न पता वता
मगर येल्ले अस वुछान छ सूरह अलक ना अतः कुन जाय आया गमस नाजिल कुन जाय न छ जिक्र कुन जाय यमन पांचन आयन मन जिक्र हता अम पति लेखान छ मुफस्सिरीन या उलमाए तारीख या उलमाए हदीस तिम छ दपा अम पत वस तम पत वो या अय्युहल मुदस्सिर कुम फंजिर बिहुन छ थोद अतनस तन बेसत आया कुन जाय वंजिर अशीरतकल अक़रबीन वो सा खोचनावुक सा नोम पन यम रिश्तेदार अतन कुन जाय आय की आय यस वसान यह अत सवालस ते जवाब दिवान ये तुम जहनस मन सोचान छो कि अमिस पैगम्बरस पत सो कत छई न आमुत वुनुक तान परनावन बेस अम दह तह सबक परनावन यम दह मबूस गसान तम दह अमिस सबक परनावान अमे बाजी उलमा ताकीद करान दपान अगर तुह हालात तो वाक़आत तारीख़ इस्लाम यम सात पैगम्बर मबूस सपद ता आखिरी वहयस तान अगर तुह तिम असल पट समझिन तुह पर्यू कुरान तिबके नुज़ूल यिथ कन कुरान नाजिल गो इथे कन पर्यू तुह तरो फिक्र हालांकि यह तरतीब सही कह कुरान हुई अस पानस अत सूरह हमद अत बाजी रवायतन मुताबिक तरतीब पान रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि इख्तलाफ उलमान मज अत तरतीब दिसम पान रसूल खुदा हम फलन सूर कतनस थो फलन आय कत सूरस मज थो यह थवा गोडनेथ यह थवा पत कन अमिक तिबके कौल उलमा यह तिमुई कोरमुत मगर बिलाखर यह गोडनेथ गई अख आय नाजिल पत गई मसलन सूर नाजिल पत गई ब्याख आय नाजिल पत दो पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह थोन फलन सूर मज नुज़ूल आयात अत मज वनकस असल पे किताब त मुहैया तो यह लिस्ट त ब्रो कन कि कस आय कस सूर वस गोड तो तिथ कन शायद आयतुल्ला बिहिश्ती रिजवान अल्लाह ताला तम सुन मे पोर्मुत शायद अगर इश्तबा गन तिम वन कि तुम पर्यू कुरान इत कन नाजिल तुह तरो फिक्र पैगम्बरस कम कम मुश्किलात आय तो खुदा वंद मुताल कित कन तिमन यारी करान कतनस कुस चीज वन क्या दय लट गो कुरान गो नाजिल दय लट अमे इश्तबा यथ मज बेसत अत मज इश्तबा शब कदर सो वो 23 माह रमज़ान मानो या बकौल आमा 27 माह रमज़ान इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र कुरान गो नाजिल शब कदरस में अत उलमा वनान कुरान हसा ज नुज़ूल अख दफ़ई यानी इकवट गो नाजिल यह गो शब कदर मज ब्याख तदरीजी वार वार गो नाजिल यमुक आगाज गो 27 रजब यम सात पैगम्बर पान मबूस सपद बिरसालत तम सात गो कुरान नाजिल कुरान सुस खुदायन पत वार वार यह क्या जरूरत यम आय हज जरूरत खुदा वंद मुताल सो आय पन्निस पैगम्बरस पे नाजिल करान शुरू गो इकरा पे पारसा खुदाय सिंद नाव सत कुदरती कथा कि येले अख नफर कुन जिम्मेदारी खतर बनावना आमुत अमे जिम्मेदारी खतर यम ते लवाजिमात अमिस गसन अमिस गोडनेथ मुहैया सारी गसन यह गस पान गोड पख्त गसन पत गस ब्रोट कुन बाकियन वथुन कि बसा करो तुई पख्त तो वक्तन फवक्तन गस अमिस अज तरफे खुदा हिदायत गसन कि चे कम कम कदम कतनस तुलन यम सात रसूल खुदा मबूस सपद बिरसालत खुदायन दुत हुकुम अलनी दावत करुन कंस यानी नेरुन बाजरन मज मिंबरस पे खसन तो सारे वन इस्लाम आवलियो ना बल्कि तुलुक लुक फेर वुच रिश्तेदारों मज दोस्तों मज यमो बियाबान वालों मज वार वार कर रसूल खुदायन कोर अख तबलीग 3 वरियन बिल्कुल मख्फी 3 वहर कोर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलनी तबलीग गो अलनी खूब यह खुदा जानान
मेनिस रसूलस कतनस क्या करन तमे हिसाब छु सोजान पत और हिदायत कि छु कुस चीज कतनस वना कित कन वना यह जरूरी लिजा ये पैगंबर मबूस गो करुन क्या हुत आय वनान व इनकानो मिन कबल लफी सुत साफ नम जलालतस मज नम कम जलालतस मज कुस चीज गुमराह गोमुत कस गुमराही यह गुमराही कित कन कड़वो असलन यमिस बह गुमराही कड़ मे गो गो तरन फिक्र यह कुस अमिस जातन गुमराही कि अमिस दुनिया हिसाब गुमराह तम हिसाब गोमुत यम सारी चीज तिम यम खुदा गछ पन्निस पैगंबरस बेहतरीन पट फिक्र तारुन बेहतरीन पट वनुन पत गछस मैदानस मज म्यान हबीबो ज बनौख मे रसूल कमन खतर दुनियास खतर तबलीग कमन करन लुकन यानी इंसान शुरू कत पे करन आख कत पे शुरू कत पे यह इल्म युस यमन दिख अमुक आगुर कतनस असलन यमन इंसानन हुंद आगुर कतनस सु क्या इकरा बिइस्मि रब्बिकल्लज़ी खलक ज पर यह किताब यम कायनात किताब यमन इंसानन हिंस किताब यह मौजूदातन हिंस किताब ज पर मगर कम सिंद नाव खुदा सिंद नाव क्या चुक सूजमुत खुदायन चे मंबा त खुदा यमन ब्रोह कन तम सूजम खुदायन खलकल इंसान मिन अलक वह चे वसन इंसानन मज तरबियत यमन कर यम इंसान यम परजनावक यम यम कित युत गुमान गि कुन सात मसलन बहुत बदल चीज़स बदल नफरस सत कर ना मुखातब बह दिम सह बिल्कुल शफाफ चे त्रित कुस खलकल इंसान मिन अलक मक्र अक खून पीत सह बन यह और आमुत इथे कन बनित अम सुंद ऑरिजन सह खूनुक तथे पे गोमुत खोतमुत ब्रोह कुन इकरा व रब्बुकल अकरम पर खुदा चोन करीम अल्लज़ी अल्लम बिल कलम तम खुदायन यम हेचनय कम सत कलम के वसील से अल्लमल इंसान मा लम यालम इंसानस वोनुन ती तमिस पता कहीं यह बिल्कुल अगर इंसान इतन वो यह गोडनुक सबक अमिस पन्निस पैगंबरस यमिस मुश्किलन मज वसन कलम सचनो मे इंसान कोरुम पान पैद बहुस करीम खुश फहमी गि बल वस बल तिमन वन दप कूलू ला इलाहा इल्लल्लाह तुफ्लिहू खुदा तुहुंद ऑरिजन खुदा तुहुंद मंबा तुह खुदा सिंद तरफे आमुत तिम गसन खुश तो तिम पारन और ला इलाहा इल्लल्लाह बह वन तिमन जन्नत तिम गसन जन्नत की शौक बह वन तिमन जहनम तिम खोचन जहनम की शौक बह वन तिमन बहुस रसूल सूजमुत तुहंदिस परवरदिगार सिंद तरफ आमुत तह नजात दिन तिम इन तो मे वालन बुथ पे अत ऐ यम कथ वन पन्न लुकन तिमन मज तिम कथ तिमन मज तिम कथ यह तिमन वन तिम लागन बाल बट तिम खुश ग मगर यह गुमान थज े फिरी बुथ कह युत े यह चीज ग कि बह ग खुदा सज किताब हेत परवरदिगार सुन पैगाम हेत और कर मे सारी कबूल ना क्या अगर खुदा तमिस वन मे थी सारी शीरित ग वन ला इलाहा इल्लल्लाह नम करने और वापस ला इलाहा इल्लल्लाह यम सात अबू लहब इनकार कर पैगंबरस फट दिल पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वन यमिस क्या गो मतलब बहावे यह ब्याख चीज तह इंसान बहावे ब्याख कल्ला युत यह समझ यह इंसान सोरे ठीक ना इन्नल इंसान लियतगा यह इंसान तुग़यान करान यह हद हदूद फुटरान यह मोन मानान चोन कथ यह कंसुंद मानान यह तुग़यान करान कर अन रास्तगना यम सात सानान मे कहीं बहुस आजाद ये अमिस गुमान गो न खुदा न मे खुदा प्रसन वो न खुदा हिदायत कर वो न पैगंबर न माल
نہ چھُ جنت نہ چھُ جہنم لیتغا یہِ چھُ طغیان کران یہِ چھُنہٕ پتہٕ کِہیٖنۍ تھاوان یہِ چھُ تمام نظام درہم برہم کران یہِ تھٲیزِ خیال أمِس اِنسان سُنٛد تھٲیزِ یہِ خیال یہِ چھُ أتھۍ حالانکہِ یِم چھَنہٕ گۄڈٕنٮ۪تھ گۄڈٕ وَس 5 یا 6 یہِ علم الانسان مالم یعلم یعنی اِنسان شنٲسی یَتھ أسۍ وَنو خۄداوندِ مُتعال چھُ پنٛنِس پیغمبرس اِنسان شنٲسی کرناوان تِمن کمن نِش چھُ گژھُن ییٚمہِ ساتہٕ پتہٕ پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم غارِ حرا پٮ۪ٹھ یِوان چھِ تمہِ پتہٕ ییٚلہِ تِم قولوٗ لا الہ الا 3 ؤہٕرۍ پتہٕ سُہ قولوٗ لا الہ الا پران چھِ یا ییٚلہِ دعوت دِوان چھِ پننٮ۪ن رشتہٕ دارن تِمن ونان چھِ بہٕ آسہٕ تۄہہِ خٲطرٕ تہِ ہٮ۪تھ یہِ نہٕ کٲنٛسہِ تہِ عربٕکۍ جوانن تۄہہِ خٲطرٕ ییٚمہِ ساتہٕ ابوٗ لہب واپس رِیکٹ کران چھُ ییٚمہِ ساتہٕ ابوٗ لہب واپس ونان چھُ وۄنۍ چھا اَسہِ ژےٚ پتہٕ پکُن تمہِ ساتہٕ چھُ پیغمبرس نۄم آیہِ پیٚوان یاد کہِ نہ مےٚ یِمن سۭتۍ کار چھُ یِم چھِنہٕ سٲری ٹھیٖک کِہیٖنۍ ییٚمہِ ساتہٕ نعوذ باللہ پیغمبرس بے حُرمتی گژھان چھِ ییٚمہِ ساتہٕ پیغمبرس ناسزا یِوان پرنہٕ چھِ ییٚمہِ ساتہٕ پیغمبرس تہمت یِوان دِنہٕ چھِ ییٚمہِ ساتہٕ پیغمبرس ژھۄٹھ لاینہٕ یِوان چھِ پیغمبر چھُ آرام کیازِ گۄڈٕنیُک سبق یُس چھُ سُہ چھُ یِہُنٛدُے آمُت پرناونہٕ اُمیدوار تہِ چھُ نا اُمید چھُنہٕ کینٛہہ کیازِ خۄداین چھُس ووٚنمُت یِم چھِ مےٚ بنٲومٕتۍ میون روح چھُ یِمن منٛز اگر ہٮ۪کہٕ ہا محنت کر مشقت کر ہدایت کرُکھ یِم پھِرنَے واپس نا اُمید گٔے زن کینٛہہ ییٚتنس ختم اللہ علی قلوٗبِہِم وعلی سمعِہِم تتنس مہٕ کر پتہٕ تِم تہِ چھِ أسی انسان پیغمبر چھُ کوٗشش کران پتہٕ چھُس خۄدا ونان تراو کیازِ چھُکھ پنُن پان یِتھ کٔنۍ کران مشقتس منٛز تراوان کیازِ نۄمن چھُنہٕ یِمن چھُ ختم اللہ علی قلوٗب یِم چھِ مے تھٲمٕتۍ ؤٹِتھ امیٖر المومنیٖن علیہ الصلوۃ والسلام چھُ پیغمبرن ہٕنٛزِس بعثت پٮ۪ٹھٕ بہتریٖن طریٖقس منٛز یعنی أسۍ ہٮ۪کو ؤنِتھ کہِ کیازِ گٔے پیغمبر مبعوٗث تہٕ کِتھ کٔنۍ کرن یِم ہدایت لُکن کم چیٖز بنن بٲعث کہِ لُکھ بنن نجات یافتہٕ کم چیٖز بنن بٲعث کہِ لُکھ بنن ملٲیکن سۭتۍ کتھ کرن وٲلۍ تتھ منٛز چھُ قولہِ امیٖر المومنیٖن علیہ الصلوۃ والسلام نقل کران کہِ یِم ہسا پیغمبر یور آے خصوٗصن رسوٗلِ خۄدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم أمۍ ہسا پوٚو تہِ یاد لُکن یہِ تِمو مٔشرومُت اوس نعمتِ خۄداے سُنٛد یعنی یِم پیغمبر یِم چھِ خُدِ وجوٗدِ پیغمبر چھِ نعمت خُدِ اکھ طریٖقہٕ کار چھُ نعمت أسۍ چھِ مٔشراوان پیغمبر چھِ أسۍ یاد پاوان تہٕ یہِ سٲنۍ عقل یِتھ کٔنۍ اوترٕ تہِ کوٚرُم عرض یۄس دفن چھِ اَسہِ کٔرمٕژ آسان یِمن دُنہِکٮ۪ن قبرن منٛز پیغمبر چھِ یہِ عقل تُلان تھوٚد اَتھ چھِ تُلان گرد تُلان تہٕ اَسہِ چھِ وَنان وحی کہِ ذٔریعہٕ تُہۍ سمجھو تی نہٕ تۄہہِ فِکرِ تران چھُ سٲنۍ حالانکہِ اکھ اِشکال چھُ گژھان کہِ یِم پیغمبر ہسا یِم آے یِم ہسا چھِ نعوذ باللہ عقلہِ اِنسانس کران اِنکار یعنی یِم چھِ ونان وۄنۍ یہِ أسۍ ونو وۄنۍ چھُ تۄہہِ تی کرُن یعنی بعثتِ پیغمبرِ اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم چھِ انسان سٕنٛدِ عقلہِ بنٛد کران تعطیٖل کران اِنکار کران ییٚمہِ ساتہٕ پیغمبر آو انسانس چھُنہٕ امہِ پتہٕ اختیار کِہینۍ وۄنۍ چھُ انسانس پانس پکُن مگر امیٖر المومنیٖن علیہ الصلوۃ والسلام چھِ فرماوان نہ یہِ چھُ غلط بلکہِ سٲنۍ عقل چھِ أکِس حدس تام أسۍ اگر عبادت کرو أسۍ اگر ریاضت کرو أسۍ اگر جان کامہِ کرو کینٛہہ چیٖز ہٮ۪کو أسۍ سمجھِتھ کینٛہہ یِم مانوِیات یِم چھِ یِم ہٮ۪کو أسۍ سمجھِتھ مگر تِتسٕے کالس ییٖتِس کالس سٲنۍ عقل ہیٚکہِ درک کٔرِتھ خۄدا چھِ دپان یِژٕے یوت ژٕ کھس امہِ کھۄتہٕ تھوٚد أسۍ چھِ سورُے ونان پروردِگارا امہِ کھۄتہٕ تھوٚد ترِ نہٕ مےٚ فِکرِ دپان چھِ کِہینۍ ترِ نہٕ فِکرِ بہٕ سوزنَے پیغمبر تٔمِس سوزٕ بہٕ وحی چانہِ تِمہٕ وتہٕ کرِ سُہ مُنور یِمن ژےٚ عقلہِ لحاظ باسان چھِ انہِ گوٚٹ گوٚو ژےٚ ترٛایی تِم وتہٕ یَلہٕ چٲنی عقل بنہِ بٲیِس ژٕ واتکھ اعلیٰ تریٖن مقامن پٮ۪ٹھ بعثتِ پیغمبر چھِ یۄس دفاعِن العقوٗل چھِ یِم تُلان تھوٚد یِم عقلہٕ اَسہِ دفن کرِمژ تہٕ کار کیاہ چھُ پیغمبر سُنٛد اکھ اُکلٲیی معاشرٕ بناوُن لُکھ گژھن خۄدایس کُن پانے پکٕنۍ تِمن گژھو نہٕ أسۍ پکناوٕنۍ کینٛہہ أسۍ کرو روشن أسۍ تُلو سٲری اِبہام تھوٚد
अमि सۭتۍ अमि नूरٕ सۭتۍ अमि हिदायत सۭتۍ गژھان لُکھ وارٕ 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 خۄدایَس کُن گژھان. اَمے چھِ رہبری معظم انقلاب حفظ اللہ فرماوان یہِ چھِ بشریتٕچ عیٖد. یہِ چھِ اکھ عظیٖم واقعہ یُس دُنیاہس منٛز پیش آو اَمہِ پتہٕ آو نہٕ یعنی بعد از بعثت پیغمبر گٔے نہٕ بعثت کِہیٖنۍ. یہِ اوس تحفے خۄدا, یہِ اوس ٲخری پیغمبر یُس خۄدایَن سوٗز تا قیامت اِنسانن ہدایت کرنہٕ خٲطرٕ. آز چھُ سُہ دۄہ ییٚمہِ دۄہ یہِ سون پیغمبر بنیو. حالا پٔتمہِ لٹہِ چھُ مےٚ عرض کوٚرمُت کہِ اکھ بحث چھُ اَسہِ خلط گژھان سُنِین تہٕ اہلِ تشیعن منٛز معراج. تۄہہِ آسیو وٕچھمُت أسۍ ییٚتہِ چھِ اکثر مناوان مثلاً راتھ راتس ٲس دروٗد و اذکارن ہٕنٛز محفِل, واز خٲنی, عبادات. بہٕ عنوانہِ شبِ معراج. علماءِ اِمامیہ چھِنہٕ یہِ مانان. تِم چھِ وَنان معراج ہسا گوٚو تقریٖبن 1 ؤری یا 1.5 ؤری برونٛٹھ ہجرتس. یعنی معراج گوٚو مکسٕے منٛز. معراج رسوٗلِ خۄدا گوٚو مکسٕے منٛز مگر ہجرت برونٛٹھ ؤری یا 1.5 ؤری. پیغمبر گوٚو مبعوٗث کر؟ ہجرت برونٛٹھ 13 ؤری. پیغمبر ییٚلہِ مبعوٗث گوٚو اَمہِ پتہٕ گوٚو 13 ؤہٕرۍ ہجرت. علماءِ اِمامیہ چھِ وَنان ییٚمہِ ساتہٕ یِمن منٛز تہِ چھُ اختلاف, بہٕ وَنہٕ یہِ چھُ البتہ اَتھ پٮ۪ٹھ چھِ اکثر مُتفِق کہِ نہ معراج ییٚمِچ أسۍ ذِکر سورہ اِسراہس منٛز تہِ چھِ گژھان کہِ مےٚ ہسا تُل پنُن بنٛدٕ, سُہ تُلُن مسجد الحرام پٮ۪ٹھ مسجد الاقصا تانۍ. پتہٕ چھِ باقین سورن منٛز اَمِچ کیفیت بیان کران کہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم مسجد اقصا یعنی فلسطیٖن پٮ۪ٹھ سۄ نیوٗکھ, بُراکس پٮ۪ٹھ نیوٗکھ. حالانکہِ یہِ چھُ اکھ عجیٖب غریٖب چیٖزا اکھ کہِ أزِکۍ یِم مُسلمان چھِ, أزِکۍ یِم پٔرمٕتۍ لیکھمٕتۍ چھِ, تِمن خٲطرٕ چھُ واریاہ سخ یہِ. کیازِ آز چھِ گژھان کوسچن اورٕ کہِ اگر تُہۍ یہِ معراج ونان چھُو اِنسان کِتھ کٔنۍ ہیٚکہِ جسمٲنی لحاظہٕ آسمان کھٔسِتھ, پتہٕ کِتھ کٔنۍ ہیٚکہِ سُہ تیٖتہِ جلدی منٛز کہِ رِوایتن منٛز چھُ لیکھِتھ بِستر تہِ اوس گرم, سۄ ہانکل تتھ تہِ اوس وُنہِ, پیغمبر آو واپس یا اکھ شب یا کم کینٛژھا. بہر صوٗرت حالانکہِ یہِ چھُ اکھ پنُن اکھ بحث اکھ. آیت اللہ مکارم شیرازی حفظ اللہ تِمو چھُ سُہ تفسیٖرِ نموٗنس منٛز سورہ اسراہس منٛز امیُک اکھ بحث کوٚرمُت. اتھ پٮ۪ٹھ چھِ کِتاب تہِ آمژٕ لیکھنہٕ, ساینٹفکلی تہِ چھُ آمُت اتھ پٮ۪ٹھ دٔلیٖلہٕ دِنہٕ کہِ کِتھ کٔنۍ ہیٚکہِ ساینسہِ پروٗو کٔرِتھ کہِ معراجہِ جسمٲنی روٗحی نہٕ کینٛہہ. اہلِ سُنت والجماعت چھِ تاکیٖد اتھ پٮ۪ٹھ کران کہِ رسول اللہن ہسا کوٚر روٗحی معراج. اہلِ تشیع چھُ اتھ پٮ۪ٹھ کہِ نہ روٗحی معراج گوٚو نہٕ بلکہِ رسول خۄدا کھوٚت یِہوے جسم ہٮ۪تھ. جہنمٕکۍ تِم طبقات کٔرِنۍ مُشاہدٕ, جنتٕکۍ تِم مقامات وٕچھِنۍ, عذاب وٕچھُن, جزا وٕچھُن, عرشس پٮ۪ٹھ وٲتۍ, سدرت المنتہا کوٚرُکھ نظارٕ, تیوٗت گٔے نزدیٖک قاب قوسین آو ادنا آو, پتہٕ آیہِ واپس. سوال کٔرِکھ جبرائیلن دِتۍ جواب, نٮ۪ماز پٔرٕکھ, اِمام بنے تمام پیغمبرن. یہِ سورُے کۭتِس کالس گوٚو کہِ واپس آیہِ پیغمبر؟ اتھ چھِ وٕنکیٚس ساینٹفک دٔلیٖل تہِ کینٛہہ, چوٗنٛکہِ یہِ کوٚرُم امہِ ضمنن امہِ موٗجوٗب عرض کہِ أسۍ تہِ چھِ وٕنکیٚس دپان 27 رجب ہسا چھُ معراجِ عالم. حالا تشیعس منٛز چھُنہٕ, تشیعس منٛز چھُ عیٖدِ بعثت, تہٕ یہِ چھِ عظیٖم عیٖد ییٚمہِ دۄہ رحمتن للعالمیٖن اتھ منصبس پٮ۪ٹھ فٲیض, ییٚمہِ دۄہ أمِس جناب سٕنٛدۍ ارشادات سانہِ خٲطرٕ وٲجِب گٔے اطاعت کرنہٕ, ییٚمہِ ساتہٕ پیغمبر سُنٛد سُہ ہدایتُک ناگ تمہِ منٛز سُہ زُلالہٕ آب سانہِ خٲطرٕ آو تراونہٕ, تہٕ سانہِ نجاتٕچ کِتاب یۄس لیکھنہٕ آیہِ سۄ آیہِ أزۍ لیکھنہٕ. اِنسان یِتھ کٔنۍ یِمن جُمعن تہِ ٲسۍ عرض کران کہِ یُس یہِ رہبرانہِ الہی چھُ یہِ چھُ سلسلے ہدایت, تہٕ یُس یِم أسۍ چھِ محتاجِ ہدایت. اگر خۄدا رٔچھِنۍ سُہ زمانہٕ یی کہِ ییٚمہِ دۄہ لُکن یلہٕ تراون دپنکھ تۄہہِ چھُو نہٕ وۄنۍ کانٛہہ ہدایت کرن وول, تہٕ گُمرٲہی تہٕ ضلالت چھِ سٲنِس ڈیٚکس لیکھِتھ.
लिजा हमेशा दपान दुआ ٲسۍزیو करान कि अस मत त्राव पन्नी हिदायत नेबर अस गस थाव हमेशा हिदायत गस कह कर यम सात बशरियत अमि हिदायत निश दूर गमुज पैगंबर गो मबूस अख खुदा सिंद तरफ अस नजात दिन वोल सह गो मबूस तम सात येले बकौल अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम गोडनु खुतबह इस नहजुल बलागस मन छु तथ मन सिम फ़िक्र व दुनिया कासिफ़तुन नूर ज़ाहिरतुल गुरूर पैगंबर गो मबूस तम सात यम सात ये दुनिया यह तारीकी जहलस मज जहालतस मज फरेबस मज तम सात कोर तुलू पैगंबर यानी बह उनवाने पैगंबर इस नूर इस ज़ाहिर गो यह गो तम सात यम सात दुनिया इत वन इमाम ज़मान अज्जलल्लाहु तआला फरजहु शरीफ करन तम सात ज़ुहूर ये दुनिया आसि पुर गोमुत जहालत अनगट फसाद तम पत गि इमामतुक नूर ज़ुहूर यम सात सह ज़ुहूर गि तम कि पर्तो सत मकल जहालत जुल्मत यम फरेब यम दुनिया फरेब नफसानी दितम चीज़ मकलन यह कमाकान कैफियत तम सात यम सात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मबूस गई कि यह फरमावान अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम तम सात यम सात लुक मगरूर गमुत गुरूर नफ्सुक ओसुक लोगमुत दोख तम सात कोर पैगंबर मबूस तो अम हव करन असे हिदायत खुदा दीन अस तौफीक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सन इरशादातन पे अमल करनस तो खुदा दीन असे मारिफत हकीकी रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस हमेशा मोहताज हमेशा यह न क्या अस हुरेमान चीज कर ना अगर खुदा रचन लहजस ये वो फ्रैक्शन ऑफ सेकंड अगर तथ मज अमे हिदायत कि लाइन मज जुदा गई खत्म सोन नजात सन तरक्की तिथ्स कालस यीतिस कालस अथ मंबा वसल मुसलमान गई बाद पैगंबर गुमराह फितन फसाद अड़ो कोर इद्याई नबुवत अड़ो कोर बदल क्या था पैगंबर सुंद वजूद ज़ाहिरी वजूद गो अस निश दूर ज्यादा काल गोमुत कह ज़ाहिरन जिस्म पैगंबर ते वन जमीन पे फितना गई बरगो अतनास तर तो फिक्र पैगंबर सुन युन क्या कि वन नेरन सरदरगुमी गई पैगंबर न शख्स पैगंबर बल्कि पैगंबर बउनवान पैगंबर यह हमेश खतर सान खतर हादी सान खतर रहबर मुसलमान वनकस मुश्किल सह यह कि अन मारिफत रसूल खुदा रसूल खुदा बउनवान इमाम मानान रसूल खुदा बउनवान सह शख्स युस पानस बन बाइस इफ्तिखार बह कर फख्र कत पे कर फख्र मे पैगंबर रसूल खुदा मे पैगंबर रहमत लिल आलमीन मे पैगंबर खातमुन नबी खो पैगंबर क्या पैगंबरन अन हिदायत क्या कोर पैगंबरन वातनोक तन क्या कोर यह वनकस मुसलमान मज मुश्किल तो यूत यह मुश्किल बढ़े तूत गो जलालत कुन आज रोज़ नज़ूल कुरान रोज़ नज़ूल हमेशा उलमा ताकीद फरमावान कि आज दोहस गस कुरान तिलावत चर कर आज गोमुत कुरान नाजिल आज बरकत अज दोहस मज वोत अमे मुसलमान फिरक मज अज 27 रजब यम दो इकरा बिस्म रब्बिकल लज़ी खलक गई यम दो गोडनिश आय कुरान अज वोत दोपन 27 आय कि 7 आय चटू कुरान मज अज कुरानस आय चटन खुद पैगंबरस हक इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहू लहाफ़िज़ून अस यानी खुदा वनान अस यह जिक्र नाजिल कर्मुत यानी कुरान असी मुहाफिज तुहद सत गि जबर जेर गई और योर
حرف آو نہٕ اورٕ یورٕ. مُمکِن چھُ مثلاً اکھ عربی دان ییٚمِس عربی ادبیاتس پٮ۪ٹھ زبانہِ پٮ۪ٹھ معنی بیانس پٮ۪ٹھ ہولڈ آسہِ سُہ وَنہِ دَپہِ مثلاً یہِ واو چھُ ییٚتنَس اِضافہٕ. اگر نہٕ آسہِ اَمہِ سۭتۍ گژھِ نہٕ معنی یَس فرق سُہ ہیٚکہِ یہِ واو قرآنہٕ منٛز کم کٔرِتھ. اَسہِ چھِ قواعدِ عربی زبانہِ ہٕنٛدۍ قٲیدٕ گرٛیمر. اگر اَسہِ گرٛیمر وَنہِ مثلاً فلٲنۍ جایہِ لگہِ زبر قرآنس منٛز آسہِ زیر قٲیدٕ مانوا کِنہٕ قرآن مانو؟ پرناوان چھِ أسۍ عربی دپان چھِ عربی منٛز چھُ زبر زیر چھُنہ زبر زیر پیش جزم تجدیٖد چھا یِم چھِنہٕ ہنٛگتہٕ منٛگہٕ اتھ منٛز. اتھ چھُ قٲیدٕ پنُن زبر کیازِ یِیَس زیر کیازِ یِیَس پیش کیازِ یِیَس جزم کیازِ یِیَس. یُس أسۍ قرآن پران چھِنہ أسۍ چھِ مٔنٛزۍ زیرِ بناوان زبرِ بناوان زیر. اتھ چھُ قٲیدٕ یہِ کیازِ چھِ زبر یہِ کیازِ چھُ گۄڈٕنیتھ تہٕ ہُہ چھُ پتہٕ. گوٚو اگر یہِ قٲیدٕ وَنہِ دپہِ نہ سا یتھ لفظس ہسا لگہِ زبر مگر قرآنس منٛز آسہِ زیر علماء دپان قٲیدٕ گوٚو تھاوُن چندس قرآن چھُ صحیح. دپان چھُ قٲیدے چھُ روزُن مہ ترٛٲوتو حُجت چھُ قرآن ژےٚ فِکرِ تٔرتَنَے یا مہ تٔرتَنَے اتھ چھُ یی. ادٕ چھنہٕ کتھٕے پتہٕ دپو أسۍ قرآن منٛز تُلِو تُہۍ آیہِ تھوٚد آسان ہٮ۪کوٕے نہٕ. بدبختی چھِ یہِ کہِ بدقٕسمتی چھِ یہِ کہِ یُس یہِ ونن وول چھُ یہِ چھُ ظٲہِرن شیٖع. ظٲہری چھُ یہِ شیٖع. ناو چھُس وسیٖم رضوی ساداتو منٛز. اگر رضوی نیٖتو یعنی آز اولادِ اِمامِ رضا. خوب بہرحال حالا وۄنۍ کرو أسۍ أمۍ سٕنٛدِس سیادتس پٮ۪ٹھ شک چھا نہ چھا ژھٕنۍ توس اتھ چیٖزس بلا مگر لفظِ شیعہ چھُ. یہِ گوٚو سُپریٖم کورٹ کٔرٕن تتہِ رِٹ اکھ کہِ قرآنس منٛز ہسا چھِ شتوُہ کِنہٕ 27 آیہِ یِم ہسا ٹیررزمس بڑاوٕ دِوان چھِ. یعنی یِمو آیو سۭتۍ ہسا چھُ ٹیررزم بڑان تشدُد بڑان تہٕ یِم انسان ہسا چھِ وحشی بنان. یہِ چھُنہٕ دٔلیٖل أنِن نہ اتھ دوٚپُس یہِ چھُ قرآن. وۄنۍ یِم ٹیررزمچہِ آیہِ چھا یِم کیاہ چھا یِم چھا خۄدایَن دوٚپُن نہ یِم کتہِ چھِ خۄدایَن ترٛایمژٕ. کوٚرُن بیاکھ اکھ مُصیبتہ کھڑا یعنی سیکٹیرین وار کوٚرُن کھڑا دۄن مذہبن تُلنٲوُن پانہٕ ؤنۍ لڑٲے. دوٚپنکھ نہ پیغمبر گُزریو پتہٕ ٲس ضوٚرتھ اِسلام پھٲلاونٕچ. خلیفہ اولن خلیفہ دومن خلیفہ سومن یِمو کوٚر قرآن کمپایل. قرآن اوس نہٕ أکِس جایہِ قرآن اوس پراتن اڑٮ۪ن جاین ٲس أڑٮ۪ن پتہٕ روٚٹ یِمو تہٕ بنووُکھ مُصحف. یِم آیہِ ہسا ژانہِ یِموٕے اتھ منٛز. دوٚیِم چیٖزن منٛز ونو أسۍ یعنی دِتِن شیعہ قٲیِل قرار کمِکۍ تحریٖفِ قرآن. یعنی شیعہ ہسا چھِ قٲیِل کمِکۍ تحریٖفِ قرآن. نعوذ باللہ من ذالک. یہِ چھُ سُپریٖم کورٹس منٛز گژھان. پتہٕ چھُ دپان قرآنس منٛز ہسا چھِ بہتریٖن آیہِ تہِ بہتریٖن تعلیٖمات تہِ انسٲنیتٕچ تعلیٖمات تِم تھٲیِو تُہۍ تٔتی مگر نۄم ژھٕنۍوُکھ ژٔٹِتھ. ژٹہِ کُس سُپریٖم کورٹ. ؤکیٖل تٔمۍ سُنٛد چھُ ونان ہے بہٕ ہسا چھُس بڑٕ بہتریٖن گرنٛتھ زانان یہِ قرآن یہِ ہسا چھُ واریاہ مگر نۄم چیٖز ہسا چھِ یُس آز یُس یہِ جہاد چہِ آیہِ یہِ کریو پٔتمہِ لٹہِ اسرٲیلن تہِ تِم تہِ گٔے نہٕ اتھ منٛز کامیاب تہٕ انشاء اللہ یہِ بِچٲر چھنہٕ کانٛہہ تِژھ بٔڑ کتھا کٕہٕنۍ. أمِس چھُنہٕ یہِ تہِ پتہ دٔلیٖل چھےٚ کیٛاہ. یہِ چھُ یوٗت وۄنۍ گوٚمُت چھُنہ سُہ پنُن پان کُنُن کٲنٛسہِ أمِس چھُ تیوٗت کُنمُت وۄنۍ پان أمِس چھُنہٕ یہِ تہِ تران فِکرِ بہٕ ییٚلہِ ونان چھُس ونان کیٛاہ چھُس. کم سے کم گژھِ نہ کانٛہہ محکم دٔلیٖلہ آسٕنۍ. جہادٕچہِ یِم آیہِ چھِ جہادس پٮ۪ٹھ یِم آیہِ قرآنس منٛز چھِ یِم بنٲے یِمو چوٗنٛکہِ اتھ منٛز ہسا چھُ لیکھِتھ یُس تُہۍ کٲفِر وٕچھوُن ژھٕنوُن مٲرِتھ. یہِ ژھٕنوُن مٲرِتھ. مُمکِن چھُ آیہِ چھِ مگر یہِ آیہِ چھےٚ مُطلق. اتھ آیہِ چھُنہ یورٕ آمُت بیٚیہِ تہِ کانٛہہ چیٖزا. اسہِ ما چھُ علوٗمِ قرآنس منٛز چھِنہ أسۍ پران اسہِ چھُ ناسِخ و منسوٗخ مُقید و مُطلق. اگر کُنہِ جایہِ مثلاً یہِ درٛاو سلسبیٖل چھِ اکھ
यूट्यूबस पे चैनल वारिया असल काम तम करान तमो बनो वीडियो अथ पे कि आये कुरान कित कन समझिन आये कुरान सा अथ पे बनो तमो तथ मे तम मिसाल तम हकीकत आये ला तकरबुस सलात नमाज नजदीक म गो यानी क्या गो नमाज म पो मकलू यानी खुदा क्या वन नमाज वो कस चीट नमाज पर मैं क्या नमाज पर ला तकरबुस सलात यीन ये तुजुक बनवुक वो सह आये कुरान नमाज म पो अगर कह ये अत लिखित नमाज म पो ब्रो कुन ना बे लिखित वह अंतुम सुकारा ये तुम नशस मज तम सात हन ट यहाँ लग इथे कन जनाबन पिटिशना कर्म दायर हाला वो दोपन मे सा कर सो वन हेक सो डिक्लेयर कर मे कम कम चीज तम टेक्निकल पॉइंट्स क्या कि अम सद वकीलन कि 15 आय हसा जहादस कुन कुरानस मन सन जवान हसा वुचित गसान टेररिज्मस कुन तो यम आय हसा पजन कुरानस मज रिमूव कर ठीक तम दह जरूरत चूंकि जहाद कर इस्लाम फला वनकस ना जरूरत वनकस क्या था यानी अक तरीक़ हेको वन कि यह इत यहां वन कि कुरान तुस किताबा आज बासो जहाद आय 4 लगन ना कहीं तुल तो थवो पगह बास मसलन यम सजा जजा ना यम कानून तिम लगन कुने पगह तुलो मसलन किसास आय तुलो थोद कल क्या तुलो ब्या आय पत क्या रूद लास्ट बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम यह कुस बलाय यह शिया वक्फ बोर्डस चेयरमैन लखनऊस मज शिया वक्फ बोर्ड यह वक्फ बोर्डस चेयरमैन अमिस वक्फ सोन अथस क्या शेन अम सज थाट इस वक्फ बोर्ड ये बन तथु क्या गवर्नमेंटस हमेश खसूसन इस गवर्नमेंट इन तम नफर जरूरत यम सन मुखालफत करान कि या गो बिचार आसन तमिस गि पथी आसन कुन सह कर मुखालफत कह या गो आसन बिकावास अक दो दिनस लच दी तथ पे बे दो दिनस ब्याक करोड़ बिक तथ पे बे दो दिनस 10 करोड़ बिक तथ पे यह वसीम रजवी तिस बलाय अम दी बयान वारिया पतम लट आसो बूजमुत उस्ताद जवाद नकवी सुन सह बयान कि अम वो दोपन अस मो थो तुम मुसलमान मज शियन मो थो तुम मुसलमान मज थो तुम अलग यम क्या यमन सह आज कोरुन युथ चीजा ब्रो कन यानी तुम वो पन्ने जाए सोचू तो ये अहल सुन्नत बरादरी मज आम ग अड़ नसीबी तम लगावानी शियन यह इल्जाम शी हसा दपान अत 40 सिपाह यह वनकस अकिस लेवल पे अकिस रैंक पे यह नफर अमिस अत शिया अवकाफ शिया मा दिन अवकाफ कस आम इंसानस यह शिया वक्फ यानी माल इमामस पे बिहित इमाम जमान सदिस मालस नजारत करान यह हेक पगह मुतवलियस चेंज कर यह पगह ये माल बेस जाए तो लगित यह बनोमुत रिप्रेजेंटेटिव कमुक शिया कौमुक यह उसूल इस्लामस करान चैलेंज कि सनिस उसूलस मन इस्लामी उसूलस मन कुरान तहरीफ गुमुत कुरान तहरीफ गुमुत कुरान ती यह रसूल खुदायस निश यह सुई कुरान अमीर अल मोमिनीन निश यह सुई कुरान अइमा अतहारन निश सुई कुरान इमाम ज़मानस निश अस बदल कह कुरान मगर यह बदबख्त पन्नो यमो बदकारियों कौमत सनान बदनाम कर वो सह खलीफा अवलन अनमत आय किताब 4 अगर पढ़ उलूम कुरान कायदा अगर पढ़ अमिस तरह फिक्र कुरान क्या पान अगर पढ़ कुरान पत तरहस फिक्र असन कुरान अत मज आये जहाद आसन गसन न यम सात कुरान वन इस ओत्र आय मे तह ब्रो कन तिलावत कर कि मे हसा सूज रोशन दलील कमन लुकन अनन मे कुन
लुक मानन रोशन दलील कहीं पत बनो निजाम अत निजामस मज अचन लुक यम इन खुदायस को अत निजामस दुश्मन तिमन छना पासदारी करन तम निजाम कि दुश्मन यी और सह मार बे सूजुम हदीद फीह बअसुन शदीद यह निजाम प्रोटेक्ट करने खतर सूजुम हदीद हथियार अह मजहब इस तहरीफ गोमुत मजहब क्रिश्चियनिटी कि अगर कह चपात लायो तो ब्या रखसार मुबारक करू ब्रो कुन दस वल्लाह चपा यह सोन दीन हक यतनस कथ जरूरत ततनस करो कथ यतनस काम जरूरत ततनस करू काम यतनस जिहाद जरूरत ततनस करू जिहाद यह इस्लाम बचाने खतर बेयु तिमन सत जिहाद यम इस्लामस खतर यम इस्लामस खिलाफ इकदाम करान यम मुसलमानन मारने खतर न कि हंग तमन गो कंस कुरानस मन जिहाद आयत कुरानस मन इन्फाक आयत कुरानस मन इरफान आयत कुरानस मन जिंदगी हज आयत यह कुरान मजमू इन चीजन आज तुलो 100 आय पगह तुलो पत कुस कुरान शहीद मुर्तजा मुतहरी रज़वान अल्लाह ताला फरमावान दपान मे कुन लर्ज अचान या गम गसान यथी नफर पैदा गसान मे कुन जायन क्याज यम यूतः करन तूतः यमि तरफिक लुक पत कलम ते तुलान जबान ते खुलावान इस्लामिक तिम चीज नबर नेरान यम पर्दस तल मुश्किल तम सात गसान यम सात और दुश्मन वथ कथ कर अंदरम बेहन छप कर तम सात मुश्किल ये वथ कह लेख कह हाला यमन चीजन पे आज ब्रो सानो उलमाओ किताब हा लिखम किताब हा जहाद क्या जहाद फलसफ क्या कुरानस मज कतन खुदा कमन सत जहाद कर अत पे किताब यह पन्न मदरसन पर्न शुरन लकट लकट बच्चे ना इसमें इन हौज इल्मी गनिकन अचान तौर पे प्री ग्रेजुएशन करान कोर्स कह या मसलन ग्रेजुएशन में जनरल कोर्स करान तिमन चीज पर्नावान तत उलूम कुरानस मज तहरीफ क्या गो तहरीफ कित गो न कुरान कम चीज इस वनान शीन पे इल्जाम 40 सिपार यह क्या असली असल सिपार यम 30 सिपार कुरान अमीर अल मोमिनीन कुस कुरान वनान आज इमाम यह शुरन पर्ना मगर मुसीबत सह यीत गई गाफिल लुक यह बलाई खच कलस यम सात कलस खाजक तम सात तुल शोर वनकस तुलन शोर वह क्या मा कल पे वाल यह देवान इंसान यह अजीब गरी कल सान फजूल कथा कर सुबह सान ब्या फजूल कथा पे वन बह सा शीन नुमाइंद बह सा शीन हंद तरफ कथ कर असल अमिस हालांकि तक मुश्किल गोमुत लखनऊ मज वनकस पॉलिसी चलान तिस यह गि प्रथ कुन जाए गसन यह लखनऊ हालत सो गि मज वक्फ बोर्ड के जरिए हमो जरिए यमो जरिए यमो जरिए यम चीज गसन मानतो तो या ना मानतो वक्ता वात कि ये वथन उलमा तिम कम आसन क्या आसन तिम करान तिमै कथ यम अत निजामस यमन चीजन फेवरस मज आसन यह वसीम रजवी यीज बोड़ कह स्कॉलरा कह अमिस वथ पे दिमागस मज नम अम तहकीका कोर्मुत कि अमिस तर फिक्री यह प्रूव कर कि यम आय नसा छन वही बर रसूल खुदा यम हसा तारिमस एक या बे तूत तूफाना तूत गटकारा कह अमिस हे चाट हालक बच पैत अत कथ बड़न बड़न मगर पत कन कुस तान इस मनसूब बनावान तो यमिस बेकल ब्रो कन त्रावान ये हरिम पोहर किराए पे दुतन फिक्र विक्र तरान तो दोह तुस चुनुक आज 27 माह रजब यम दिन नजूल गो कुरान आज कुरान व यानी यम यसान सुप्रीम कोर्ट हसा दी ऑर्डर कि यम कुरान नई छाप गसन पुरान करो सा बंद नई छाप गसन तिमन मज तुलियो सा यम आय थोद पत सा बनी कुरान किताब अमन पे प्रॉब्लम पत गो दहशत गर्दी कहीं ओत्र गो ब्या गटकारा यूपी मज कोरुक मदरसन मज
मदरसन दीनी मदरसन मन सा जरूरी पर्नाउन रामायण महाभारत गीता यह गो ओत्र जल्दी आस पे मदरस पथी अत स्कूल आसान स्कूलस मन मुरवज तालीम परान मदरस पथी यह अकि फिक्हुक अकि फिक्र हुंद अकि मजहबच अत तिमन तालीम दिवान खूब क्या मतलब अक्सर मदरसन मन अक्स किताब पारान कहीं यानी पन मसलक इस्लामस मज अक्स किताब पारान पारान पन्ने पन्ने मसलक ची किताब फिक ची किताब हदीस ची किताब पन्ने पारान ये पन्ने मजहब ची यानी पन्ने दीन की बेन मसलकन हज किताब पर इल्जामी कोर गीता पर्नावन रामायण पर्नावन महाभारत पर्नावन यानी सान दीनी मदरसन मन यह निसाब सोचन लायक महाभारत क्या महाभारत मज क्या जंग दोन पितरन बई बारन पान अगर यम पुरमुज महाभारत या यमो वुचमुत तिमन पता महाभारत कौरवन तो पांडवन पान जंग यह आम मंजूम अख चीज लेखन अत मज क्या पितर बोय पितर बोयस मारान हो पन्निस खानदान किस बुजुर्गस मारान अख जमात बेस जमातस मारान अम सिंद जवान अनान मारने धोख दिवान मे कर तो खुदा सिंद पास फिक्र अत मज टेररिज्मस कुन गसान धोख दही कुन गसान जंग यह महाभारत यह जंग कुल जंग अत मज जंग स्ट्रेटजी हज क्या पे कित मोरुक कम कम मोर कुस मोरुन क्या मोरुन यह स्कूलन मज पर्नयू तुम क्या मसलन हिंद वन अत महाभारत अत मज वन कैरेक्टर हसा कर्ण तुम वो आज तमिस पे डॉक्यूमेंट्री त बनान फिल्म त बनान यह किरदार यह बड़ असल हीरो मनाव मान मगर कमन सह कौरवन कौरव मान यम हसा सो जमात बातलस पे पांडव सो जमात हकस पे अगर यह बातलस पे हीरो कत बन यह बकौल तुहंदिस भगवान कृष्ण भगवान सह पांडवन सह तिमन हिमायत करान तमिस खिलाफ सह बातलस सह यह करण स्तन या कुस स्तन तथ मज वन माजु बोय ये कुल्लुम वो अत क्या अगर हुन वुचान यह हसा हकस तो बातलस पान वन लड़ाई खूब यम सात लड़ाई गई तेल जहाद कर कित वनो अकिस दरिस छु शहीद बेस दरिस वनो छु हलाक क्या वनो चूंकि अख दौर हकस पे ये मरान शहीद मरान ब्या दौर बातलस पे ये मरान हलाक गसान मगर जंग कुरानस मज क्या वनान कमन सत करू जंग यम अहले बातिल यम यसान हकुक शमा छत करुन यम यसान हक कन पैरोकारन खत्म कर तिम तह जंग कर तुम बिजो ना सब कर तिम दिफास मज कर जंग खूब यह मंतक सोई तुंदिस महाभारत मज तुंदिस सोई मंतक चलान इस रामायणस मज 14 वरियन वनवास रामस कत पे क्या तमिस रावणस जंग कत पे हकस तो बातल खूब ये हक तो बातल गो ये क्या गो कुरानस मज क्या नम हक हक खतर जहाद कर कोशिश कर तलाश कर जंग कर हक अलम थोद थवन खतर यह तुंदिस मजहबस मज ठीक तो ये मजहबस मज गो यह गलत यह कस लॉजिक व करो हुमन सद मुकाबल अस द्राव कोपूत पन खुदा करतन नीस तो नाबूद यह द्राव पन हुमन सद लड़ो तिमन सद वनो मंतक वनो लॉजिक वनो फिलॉसफी वनो आइडियोलॉजी पनो यमिस बल क्या वनो यह पान वन बह स्कॉलर बह हसा शीन हूं बोड़ बार स्कॉलर यम इस्तबदाद और इस्तेमार हुकूमत इथे कन अचान तारीख इस्लामस मज यपर इस्लाम फैलो
येतनस इस्लामी हुकूमत या मुसलमानन हज हुकूमत बने तिम हुकूमत ख़त्म करनस मन सो इकदार इस्लामी ख़त्म करनस मन दुश्मन पोशोमुत तीतिस कालस न पनुन कह कपूत द्राव तम कर कह खराबी तमक सिलसिल पकान होशियार रोजन यम जवान यम परमित लिखमित यम सोशल मीडिया चलावान तिम गछन बेदार लेकिन क्रकनाद मुर्दाबाद से गस न लिखन दलील लिखन आये कुरान के जरिए उलूम कुरान के जरिए हदीसन के जरिए कौल अमीर अल मोमिनीन कौल अइम्मा अतहार जरिए लिखो कलम तुलियो अथ तुलियो वन कुस फिक्र तरियो अत प्लेटफार्मस पे यम सह मशहूर गो मारूफ गो तमे सरियो अत पे अमिस जंग फर्ज वनकस हकीकतन फर्ज वनकस यह बलाई योर दिवान यह शिया वक्फ बोर्डो यम चीज अगर न शिया वक्फ बोर्ड आ वसीम रजा रजवी आ कहें यह बलाई आ आज पे यानी अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत बरादरी बड़ बेहतरीन पे जाना यह शी कौमुक रिप्रेजेंटेटिव बल्कि यह जर खरीद गुलाम यह पस्तरीन इंसान यमिस ब्या पन चीज दिवान तो यह ब्रो कुन पकनावान अत मज शियन हिज थाट छन कहें कतन छन शियन हूं अकीद कहें शी कायल अत कि कुरानस छन जबर जेर और योर गोमुज अत छन कथी लफ्ज तो अत कथी सूरत अत छन आयन कथ यह कुरान सुस रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमीर अल मोमिनीन कुरान सह कुरान यथ मज शान नुज़ूल लिखित अगर कह आय कंस पे वस नाव तमे आय मज कमिस पे अमीर अल मोमिनीन लिखान यह कमिस पे वस सह बोड़ तफसीर तो शान नुज़ूल मगर आय यम सान 3 पारन मज कतन अत कतन आ बदबख्ती वक्तन फवक्तन यिथ नफर सच सानी बदकिस्मती यम सात इल्म निश महरूम रूई यम सात तमें मकाम निश पस्त गई इस मकाम अहल बैत अतहारो दुत इस मकाम मकतब अहल बैतन दुत ये तमें निश पे सच बलाय नाजिल गसान खुदा करिन असलन नीस तो नाबूद करने बे हक पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यिंद शर निश थयन उम्मत मुस्लिमा महफूज असा यम टीम यमन जहनस मन यमन पॉलिसी और कॉन्स्पिरेसी खुदा करिन यमन कुन खुदा कर मुश्किलातन मज मुब्तला ये उम्मतस त्रावान खुदा थयन रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सद वत पे खुदा दीन तौफीक यमन इरशादातन पे अमल कर खुदा थयन हमेश चाहे दुनिया मज यमो चाहे रोजो चाहे दुनिया मज नेरो उम्मत मुहम्मदस थयन यह सोन तमन्ना सोन आरज़ू सोन दीन अमि नबर कहें यह रोज मबअसीन खुदायस वसीला सान मुश्किलातन करिन आसान हकीकतन यह ईद यमे चीज गसान यम सद ईद पे मातम गसान आज उलमा परान सारी इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन दरहाल कि आज ईद मगर अम खबीसन कर ईद तिस बदमजगी कि उलमा गए आज मजबूर तिम चीज वन खतर नत आज पैगाम बेअसत आज खुशी आज पैगम्बर मबूस सपुनमुत मगर वन यह अत रूदमुत यन पे पैगम्बर आव अबू लहब तो अबू जहल तो यजीद तो उमर साद तो यम चीज रूद तो इस्लाम रूद हमेशा सरबुलंद इस्लाम रूद हमेशा कामयाब हक रूद हमेशा ताबान तो इंशाअल्लाह ता आखिरत रोज हमेशा ताबा रब्बना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम इलाही बिहक़्क़िल हुसैन व जद्दिही व अबीही व उम्मिही व अख़ीही वल अइम्मतिल मासूमीन मिन ज़ुर्रियतिही व बनीही अल्लाहुम्मा अज्जल फरज वलियना साहिबज़ ज़मान अल्लाहुम्मा जलना मिन अवानिही व अंसारिही व मिन शियअतिही व मवालीही अल्लाहुम्मा जलना मिनल मुस्तशहदीन बैन यदैहि इलाही आक़िबत ईमान करस अता अज़ सल्बी ईमान द नजात अज़ मौत फुज्जा वसूय क़ज़ा द नजात अज़ फ़ित्रा आखिर ज़मान था दर अमान निअमात कर फ़रावान
तिजारतन ज़राअतन मकासिबन कर बरकत, बरकत ज़मीन आसमान कर रोज़ी, बेमारन बख्श शफा, मरीज़न कर मुदावा, कर्जदारन कर कर्ज अदा, हवाइज मुल्तमसीन था रवा। खुदावंदा साहिब यौम हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यही पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वसील यम मजलिस मज बेमार नजरन तल बेमार यमो बेमार दारो इल्तमास कोर्मुत तिमन सारनी कर शिफाई कामिल आजिल अता। हज बैतुल्लाह ज़ियारत कब्र पैगम्बर व इम्मतुल मासूमीन कर अस नसीब, शफाअत तिहुंद कर रोज़ी, अज नार जहन्नम दे नजात, बिहिश्त कर रोज़ी, अज फिशार कब्र अज अजाब कब्र दे नजात। खुदावंदा ये सोन समुन बोजुन था कबूल, अस्कर बा पैरवान मोहम्मद मुस्तफ़ा मशहूर, उलमाए आलाम हुज्जतुल इस्लाम आयात इज़ाम मखसूसन आयतुल उज़्मा सिस्तानी था बसई व सलामत। खुदावंदा बेहक अबा अब्दुल्लाह अल हुसैन वली अम्रुल मुस्लिमीन इमाम खामनाई था बसई व सलामत। तिमन कर उम्र तूलनी बा शरफ व करामत अता। जमीअ मोमिनीन मोमिनात तिम पन्नी जवारस कुनी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। मजलिसिन ज़ुकूर व उनास तिम पन्नी जवारस कुनी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। उलमाए आलाम हुज्जतुल इस्लाम आयात इज़ाम ज़विल हुकूक असातीद मखसूसन इमाम खुमैनी करुन साकिन दर आला इल्लियीन। खुदावंदा में हकीर सिन असलाफ मखसूसन जद आला जद अमजद वालिद माजिद में उनते करुन साकिन दर आला इल्लियीन। तिम सारी करुबा मुहम्मद व आले मुहम्मद महशूर, कब्र तिहिज़ कर पुरनूर, रूह तीन कर पन्ने नाम इकराम तो मजलिस सवाब सूरत मसरूर बिहुर्मत सूरत अल फातिहा।